तो बआ बेद्दन कि ई जो रअनर ईर उसको पद्दन ती बरचका रअनर, ईर गया बास नन्ताना नू बहुत सारे पैसा खर्चा नंजर और बहुत सारे पैसा खर्चा नंजका के बाद नू ठीक मल मंजर। अदिन कैमरा तरा एरर के तेंगय कि इनमा गे एन्ने दुख तकलीफ रहचा और एकासे एकासे स्थिति ख़क्खरा और दिन पहले एकासे बात कर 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 दिन तेंगय। जय धर्म। जय धर्म। एम पहले बहुत दुख तकलीफ नू रहचकम और बहुत रुपया खर्चा नंजकम गया बास नना गे। कम से कम 1.5-2 लाख रुपया ती हूँ मइय्याँ लगिया। जब से हन्ने चितरंजन बाबस गुसन बरचकम, तब से एमा गे सुख शांति हूँ बढ़िया ख़क्खरा और रास्ता हूँ रहचस बढ़िया और अक्कुन ठीक हूँ रअदम और ठीक हूँ रअदम और ओकर बाद में बढ़िया से जिया काया होरमर ठीक रई। जतना एम सोच विचार नंजकर रहचकम आद एम्है पूर्ति मना का लगी बढ़िया से, ओकर बाद में दे दे। तो एरा एकासे एरा 2-2 लाख रुपया उच्चा रई से, लेकिन ठीक भी ठीक मल मंजकी रहचा, है ना? लेकिन इन्ना धर्मेस की कृपा मंजा, चाला की कृपा मंजा कि सारना एड़पा की अगुवाई नू विश्वास नंजर, एंग्है में विश्वास नंजर और ई एड़पा नू सहज तरीका से कालर की झंडा गाड़ी मंजा, करम बाबस की शक्ति झंडा और चाला आयो की शक्ति झंडा खड़ा मंजा और तुरंत ईर एड़पा नू सुख शांति ख़क्खरा। अक्कुन ईर हँसी खुशी प्रेम से रअनर और दुख एरर की चिअनर, अक्कुन भी याद ननर तो लग्गा लगिया कि एम एकासे नरक नू रहचकम और इसन बरचका के बाद नू, सारना एड़पा के बरचका के बाद नू सुख के अनुभव नना लक्कनर। तो सारना एड़पा बहुत ही दव बना लक्की रई, इदिन एरा बेद्दन एन बहुत ही दव से बना लक्की रई, और बेहतरीन तरीका से बरओ, ताकि इसन जितना भी सारना एड़पा नू बरओ, होरमर की मानसिक स्थिति और विचारिक स्थिति और जिया काया स्वस्थ रओ और तन मन विचार भी होरमी दव मनो कालो। जय सरना। जय।